नमस्कार, जय जोहार। मैं अनुपमा सोनी आप सभी का तहे दिल से स्वागत करना चाहूँगी हमारे चैनल छॉलीवुड छत्तीसगढ़ में, जो कि सीजी का एकमात्र हमारा रियलिटी शो चैनल है, कह सकते हैं। तो आज हमारे साथ मौजूद है, हमारे साथ, जैसे कि आप इन्हें जानते ही होंगे, पहले भी इनको आपने देखा होगा, सीजी नरेश साहू जी से। तो सर, हमारे संगवारी मन को आप हाय हेलो कह दीजिए। जम्मो संगवारी मन ला जय जोहार, राम राम। छॉलीवुड छत्तीसगढ़ी जो चैनल हे, है ना? छॉलीवुड छत्तीसगढ़ी चैनल हे, एखर जम्मो दर्शक मन ला राम राम हे, जय जोहार हे जी। तो सर आज हमारे साथ आए हैं, तो अब वो अपने बारे में कुछ बताएंगे हमारे चैनल के माध्यम से आप सभी को। तो सर आप, जैसे कि सर के बारे में मैं भी आपको थोड़ा बता दूं कि सर जो है, जो सीजी मूवीज़ का प्रमोशन करते हैं, वीडियोज़ जो लॉन्च होने वाली है, वो वीडियो आने के पहले उनका जो प्रमोशन है वो सर के द्वारा आप सभी के पास पहुंचता है वीडियो के माध्यम से, उस जानकारी जो है। तो सर, आप अपने स्टार्टअप, कहाँ से आपको ये आइडिया आया, कहाँ से आपने स्टार्टअप किया, उसके बारे में हमारे ऑडियंस को थोड़ा बताइए। जी, सबसे पहली मैं शुरुआत करे रहे हूँ एज ए कलाकार, कलाकार के रूप में मैं रहे हूँ और साथे साथ एक फिल्म करे हूँ, पढ़ाई में जीरो तभो ले हीरो, वहाँ से शुरू करे हूँ। ओकर बाद फिर कुछ दिन समय वहाँ से गुजरिस, तो फिर धीरे धीरे फिल्म मतलब उतना नहीं रहिस हे, तो फिर बीच में समय ये बनिस हे कि छत्तीसगढ़ी फिल्म के प्रचार प्रसार ला देखेन हमन कि बहुत कम होथे, उतना नहीं करे, और लोगन कुछ मनोरंजन के वीडियो बनाथे या कुछ भी जानकारी नॉलेजेबल वीडियो बनाथे। तो मोला लगिस कि यूट्यूब अच्छा माध्यम है, फिल्म के प्रचार प्रसार भी हो जाही, अपन छत्तीसगढ़ी बोली भाखा के भी प्रचार हो जाही, तो क्यों ना एकर चैनल के माध्यम से वीडियो बनाते बनाते ये चीज ला डाले जाए करके। तो वहीं से एक शुरुआत होइस हवय और आज लगातार चलत हे। और चैनल जैसे कि सीजी नरेश, सबो झन जानथे, फिल्म से संबंधित अपडेट देवत रहिथे करके। और नवा नवा कलाकार मन हे, पुराना कलाकार मन हे कुछ कुछ, और फिल्म के कलाकार हे, उनकर मन के सब इंटरव्यू बाइट सब चलत रहिथे। तो ऐसे शुरुआत होइस हे। जी सर, तो जैसे कि आप यहाँ आज हमारे छॉलीवुड छत्तीसगढ़ के सेटअप में आए हैं, तो कैसा लगा सर? बताइए, हमारे टीम मेंबर से मिल के आपको कैसा लगा? जी, सबसे पहली तो हेमलाल भैया के बहुत बहुत धन्यवाद है, जेन मोला न्योता दे के बुलाइस कि आप मन आओ भैया, और हमन जोन यूट्यूब चैनल नवा स्टार्ट करे हन, नवा काम चालू करे हन, और एक प्रयास करत हन कि लोगन ला एक अच्छा सुघर मनोरंजन के माध्यम दे सकन करके। तो छॉलीवुड छत्तीसगढ़ी जो चैनल बनाए हैं और पहला शो आज ओकर शूटिंग चलत हे, तो बहुत अच्छा प्रयास है। छोटे प्रयास से ही आदमी ह बड़े प्रयास आगे तक पहुँचथे। तो एक माध्यम है बढ़िया, और जोन एकर साथ में जुड़ के जोन छोटे-छोटे कलाकार मन हे, नवा कलाकार मन हे, सब संघरा मिल के जोन एक काम करथे, और काम करे के बाद जो रिजल्ट आथे, वो वाकई में बहुत अच्छा रहिथे। तो एक प्रयास, बहुत बढ़िया प्रयास है। एकर बर सब झन ला, जम्मो टीम ला बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं, और लगातार मेहनत करत रहो जी। तो सर, आपका आगे भी कुछ प्लान है, आगे भी कुछ आप इस फील्ड में कुछ करना चाहते हैं, आगे कुछ और मैसेज देना चाहते हैं हमारे इस वीडियो के माध्यम से ऑडियंस को? जी, आगे सोशल मीडिया के माध्यम से मैं तो वीडियो बनाते रहता हूँ चैनल के माध्यम से, और मैं तो यही चाहता हूँ कि जतका भी यहाँ नवा युवा मन है जिन्हें यूट्यूब चैनल खोलथे, तो सबके अलग-अलग सपना रहिथे। कोई बहुत बड़े चैनल बनना है, हिंदी लेवल में काम करना है, छत्तीसगढ़ी में काम करना है, लेकिन सबसे पहली प्रायोरिटी ये देना चाहिए लोगन ला कि हमर जो छत्तीसगढ़ है अभी फ़िलहाल बहुत पीछे हवय, है ना, हर एक मामला में भी पीछे है, कुछ-कुछ मामला में ही आगे है। तो हम चाहतन कि सोशल मीडिया के माध्यम के अलावा हमन अपन छत्तीसगढ़ी बोली भाखा ला अच्छा से बगरान, बोलन, गोठियावन, सबो जगह प्रचार प्रसार करन। अभी स्कूल मन में भी छत्तीसगढ़ सरकार ह ओला प्राथमिकता देवत हे, तो ऐसे धीरे-धीरे करके बढ़त हे, लेकिन थोड़ा सा रफ्तार अउ बढ़ जाए तो ज़्यादा अच्छा है। और बाकी जोन वीडियो बनाथे हिंदी में, उनखर मन से भी निवेदन है कि बीच-बीच में आप मन छत्तीसगढ़ी बना के अपन बोली भाखा ल बगराए करव। और हमर छत्तीसगढ़ में भी ऐसे-ऐसे यूट्यूबर है जेकर मिलियन-मिलियन है, लेकिन वो हिंदी लेवल में बनाथे, तो हमू मन ला खुद नहीं पता है कि एकर मन के मिलियन-मिलियन सब्सक्राइबर है करके, काबर कि वो हिंदी में ही बनाथे। तो छत्तीसगढ़ी में बनाओ और छत्तीसगढ़ी बोली भाखा ला बगराओ, और छत्तीसगढ़ी फिल्म ला आप मन बिल्कुल सपोर्ट करो, छत्तीसगढ़ी कलाकार मन ला सपोर्ट करो, काबर कि छत्तीसगढ़ के जो कलाकार है तेन मन ह एकदम दयनीय स्थिति में ओमन काम करथे, है ना, तो उखर आजीविका जो है ना, वो बहुत दयनीय स्थिति से गुजरथे। तो आप मन जब दर्शक मन ह, जन है ना, ऑडियंस मन जब ओला मदद नहीं करहू, कहे के मतलब ये है कि आप मन फिल्म ला नहीं देखहू, उखर वीडियो मन ला पसंद नहीं करहू, आप मन हा ओकर चैनल जो हे, तेमा चैनल के वीडियो मन ला अच्छा से नहीं वॉच करहू, तो का होही कि ओकर से वो जो जनरेट होना चाहिए, जो आना चाहिए, वो नहीं आ पाही, तो फिर एक दिन वो टूट जाही, है ना। तो आप मन से बार बार रिक्वेस्ट है कि आप मन बिल्कुल सपोर्ट करो, और हाँ, वीडियो देखते हो तो आप मन बिल्कुल जो कमी लगथे ओला बताए करो, बताए के बाद में आप मन सामने वाला सुधारही भी ओला और अच्छा से अच्छा लेके आही। तो बस यही सुझाव है मोर तरफ से, ज़्यादा कुछ नहीं, काबर कि उतना तो महूँ ला नॉलेज नहीं है, फिर भी जब थोड़ा बहुत नॉलेज है ओकर माध्यम से आप मन ला बतात हूँ। और बस। जी बिल्कुल सर, ये आपने जो बात कही, मुझे आपकी बात से मैं बिल्कुल सहमत हूँ कि यहाँ के सीजी के लोग ही, यहाँ सीजी की जो गाना आते हैं, एल्बम्स आते हैं, मूवीज़ आती है, उसको ही यहाँ के लोग प्रेफरेंस नहीं देते हैं। यहाँ की मूवीज़ यहाँ के लोग ही नहीं देखने जाते, हम ही लोग नहीं देखने जाएंगे तो मतलब इनकम कहाँ से होगा? यहाँ के आर्टिस्ट की कमी है नहीं, यहाँ बहुत ही अच्छे अच्छे आर्टिस्ट हैं हमारे यहाँ, पर एक इनकम जो होता है प्रॉपर नहीं हो पाता, बस कुछ कुछ त्रुटियां हैं। और यहाँ के लोग, यहाँ कुछ कुछ लोग हैं जो यहाँ की लैंग्वेज भी बोलना पसंद नहीं करते हैं। तो ये जो आप शर्माथे बोले बर। हाँ, हाँ। जी। तो ये जो आपने स्टार्टअप किया है, सीजी लैंग्वेज में ही किया है, तो ये सब मोटिवेशनल चीज़ है और ये सब सुन के हमारे ऑडियंस लोग को भी कुछ एक मैसेज गया होगा हमारे सीजी नरेश जी की तरफ से। तो संगवारी हो, आप मन ला एक चीज़ कहना चाहता हूँ कि ये जो हेमलाल भाई प्रयास करे, एक टीम प्रयास करे है, वो चैनल ला आप मन सब्सक्राइब करो, ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और वीडियो मन ला देखो, बढ़िया से वॉच करो। और जो भी आप ला लगथे कि हाँ, ये चीज़ में थोड़ा सा चेंजेस करना है, ओला सुझाव बर बिल्कुल आप मन कमेंट्स बॉक्स में वो मैसेज ला छोड़ाओ। और बस मया दुलार आशीर्वाद बनाए रखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो सर, मैं आपका बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँगी कि आज हमारे बीच में आप आए, अपना कीमती समय आपने दिया और इतनी अच्छी अच्छी बातें हमारे ऑडियंस को बताई। Thank you sir. बहुत बहुत धन्यवाद।